आप मन मोला अभी तक बोले हो कि फेंकू ला छोड़ दिस। मतलब मैं खुद ना, आप मन ला एक बात बोलना चाहूँ मैं, हाँ। यूट्यूब कॉमेडी वीडियो के माध्यम से छत्तीसगढ़ के गांव-गांव में, घर-घर में अपन जगह, अपन पहचान बनाने वाली पूनम गोस्वामी जी के छत्तीसगढ़ी फिल्म कइसे बंधना म बांधे रे आज से रिलीज हो चुके हैं 27 फरवरी से। और मैं अभी खड़े हूँ रायपुर के श्याम टाकीज में। फिल्म जो है देख के निकले हुए हैं, अपन एक्टिंग ला जो है बड़े पर्दा में देखिस हे, पहली बार जो है बड़े रोल में जो है मन ह दिखाई देथे ये फिल्म के माध्यम से। तो का कहाथे, सबले पहली तो हमन ह ये चीज़ ला जानथन कि बड़े पर्दा में अपन आप ला देखिस हे अतना बड़े रोल में, तो का कहाथे एला जानथन। सबले पहली तो आप मन ला बहुत बहुत बधाई है। का कहना चाहू, आप मन बड़े पर्दा में इतना बड़े रोल आप मन ला मिले है? सबसे पहले तो आप सबो झन के धन्यवाद जो यहाँ आप मन हमर मन के फिल्म ला देखे बर आए, अउ आप मन पूछा तो का कहना चाहू, मैं का कहूँ मोला समझ नहीं आते। एक तो पहली बार अपन आप ला बड़े स्क्रीन में देखना, मतलब कभी सोचे नहीं रहूँ कि मैं यहाँ तक के सफ़र तय कर पाऊँ, लेकिन आप मन के प्यार, आप मन के मया दुलार मोला यहाँ तक लेके आइस। अउ मैं ये, मतलब आप मन के ये प्यार ला पाके बहुत ज़्यादा खुश हूँ। मैं बता नहीं सकूँ कि यहाँ तक मैं पहुँच के अपन आप ला बड़े स्क्रीन में देख के का फील करत हूँ, का महसूस करत हूँ, तेला मैं शब्द में नहीं बता सकूँ आप मन ला। आप मन एक बार फिल्म ला देखे बर आओ, अउ कैसे लगिस हे, का लगिस हे तेला आप मन हा, हाँ, अउ का कहिथे, एमा बहुत सारा इनाम भी रखे गए हे, तो आप मन ना अपन नज़दीकी सिनेमा घरों में जाहू। आप मन मोर इंस्टा में तो वीडियो देख चुके हो, सब झन के डले रहिस वीडियो आप मन देखे हो, तो टिकट के फोटो लेना है और हमर यूट्यूब के रंग दे क्रिएशन चैनल में ट्रेलर है, ओमा जाके बेस्ट रिव्यू देना है, का होइस हे, का लगिस, कैसे लगिस हे ला, ओमा आप मन इनाम भी जीत सकत हो। अउ बाकी एकदम पटर पटर बोलथन संगवारी, रुका भैया का पूछत हे, लाओ सुन लेथन। अच्छा, ये फिल्म में आप मन ह काफ़ी जो है थोड़ा भावुक नजर आत हो और पब्लिक मन देखत रहिस हे फिल्म ला, त हमन देखत हन थिएटर के अंदर कई झन मन के आंख से आंसू निकलत रहिस हे। का बोलना चाहो आप मन, सबले पहली जैसे यूट्यूब कॉमेडी वीडियो के माध्यम से आप मन हंसात रहो जनता ला, फिल्म में रोवात हो, कतेक चैलेंजिंग रहिस हे आप मन के लिए सीन ह? नहीं, ये सीन मोर लिए बहुत ज़्यादा चैलेंजिंग रहिस हे, काबर कि अभी तक तो मैं इमोशनल भी कर रहे हूँ, लेकिन इतना मतलब कभी कभी तो मतलब यूट्यूब में ऐसे होथे, अपन बीच में रहिबे तो थोड़ा से गलती होथे तो ओला ये बोले जाथे, नहीं कोई बात नहीं, नेक्स्ट में सुधार लेव। लेकिन मूवी ऐसे हरे जहाँ छोटे से छोटे गलती ला तुरंत तुरंत सुधार के करे ल पड़थे। मोर लिए तो पहली बार रहिस हे तो अउ एकदम ज़्यादा नर्वस रहेन मैं ये लेके कि मैं का करूँ, कैसे करूँ। पहली दिन तो मोर हाथ गोड़ काँपत रहिस संगवारी, मैं आप मन ला का बताऊँ। लेकिन काँपत हो का? अभी भी थोड़ा थोड़ा काँपत हो संगवारी हो। इतनी खुशी, इतनी खुशी बता नहीं सकूँ। और साथ ही साथ थोड़ा से नर्वस भी हूँ फिल्म ला लेके, काबर कि मोर पीछे इतना ज़्यादा पैसा लगा है। मतलब इतना, मतलब किसी के ऊपर विश्वास करना, डायरेक्टर ला इतना ज़्यादा पैसा लगा के बहुत बड़ी बात हरे। और मोला ये लायक समझिस हे मोर लिए, ये भी बहुत बड़ी बात हरे। तो आप मन से मैं आशा करता हूँ, जैसे आप मन मोला इतना दूर सपोर्ट करके लेके आए हो, प्रोड्यूसर सर के, डायरेक्टर सर के नज़र में लेके आए हो, वैसने आप मन फिर से मोला एक बार सपोर्ट करो, अपन मया दुलार दो। यही आप मन से आशा करता हूँ, उम्मीद करता हूँ। अउ छत्तीसगढ़ी फिल्म में अब आके आप मन के शुरुआत हो चुके हैं, तो आगे चल के का कॉमेडी वीडियो यूट्यूब में आप मन के बंद हो जाही कि आते रही? बिल्कुल, मैं अपन अस्तित्व ला कभी तो छोड़ो नहीं, लेकिन कभी कभी सिचुएशन के ऊपर भी डिपेंड करथे कि हम का करत हन, का नहीं करत हन, सामने वाला हमर मन के साथ कैसे। काबर कि ए जगह आप मन देख सकत हो, मैं अपन टीम ला बहुत ज़्यादा मिस करत हूँ। तो देख सकत हो अपन जो टीम ला मिस करत हे अभी, आज जो है मन हा अपन टीम के साथ नहीं आए हैं। तो ये होथे एक लगाव अपन टीम के साथ, लगातार जो काम करे जाथे, करत रहिन हे मन यूट्यूब कॉमेडी वीडियो के माध्यम से, तो आज अकेलापन महसूस करत हे। आप मन के भावना ला हमन समझत हन। आप मन ला एक बात बोलना चाहूँ मैं, हाँ, कि आप मन मोला अभी तक बोले हो कि फेंकू ला छोड़ दिस। मतलब मैं खुद ना, एक चीज़ आप मन ला बताना चाहूँ कि यहाँ तक के सफ़र तय करना सब अपन मेहनत से ही पहुँचथे। तो आप मन से मैं एक अनुरोध करूँ कि बिल्कुल, मतलब बाकी क्रिएटर मन ला तो नहीं जानों कि कमेंट्स मन से फर्क पड़त होही कि नहीं, लेकिन मैं एक ऐसे इंसान हूँ, बहुत छोटे दिल के इंसान हरों। मैं जहाँ तक हो सके अपन आप ला, अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ला लेके, मतलब ऐसे बहुत कुछ चीज ला ध्यान रख के करे के कोशिश करता हूँ। ता आप मन जो बोलता हूँ ना कि ये दे भूल गए, ये भूल गए, मैं बिल्कुल अपन टीम ला भूले नहीं हूँ। अउ मैं अपन टीम ला यहाँ पे कितना मैं मिस करत हूँ, एला मैं आप मन ला शब्द में बता भी नहीं सकूँ। तो आप मन बिल्कुल ये कमेंट दोबारा झन करू कि एकर साथ लेके इतना दूर मेहनत, मतलब ककरो सहारा लेके आइस, काबर कि मैं जानत हूँ मोर लिए कितना मुश्किल रहिस हे यहाँ तक के सफ़र तय करना। मैं तो आप मन ला बता दी हूँ ना कि यहाँ तक के सफ़र मैं तय करे के अपन आप ला सोचे भी नहीं रहे हो, लेकिन आप मन के प्यार यहाँ तक लेके आइस हे, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन ना इतना कहना चाहूँ कि ककरो भी, मोर बात नो है ये, आप मन कोई क्रिएटर ला मत बोलो कि दूसरा के सहारा लेके बढ़िस, दूसरा के करके बढ़िस, काबर कि एक एक्टर और क्रिएटर ही जानथे कि कितना कुछ चीज ला फेस करके इंसान आगे बढ़थे। और मैं तो वो चीज ला अभी भी फेस करत हूँ। तो बिल्कुल ज़्यादा कुछ नहीं कहूँ संगवारी हो। जी, तो देख सकत हो, पूनम गोस्वामी जी भावुक हो चुके हैं अपन टीम के लोगन मन ला याद करते हुए, कलाकार मन ला याद करते हुए। दर्शक मन ला आप मन का बोलना चाहो ये फिल्म ला लेके? तो दर्शक मन से बस यही अनुरोध है कि आप मन एक बार फिल्म ला देखे बर आव अउ अपन प्यार दुलार दिखाव। अउ कैसे करे हो, का करे हो, अभी तक आप मन मोला यूट्यूब में देखत रहे हो, तो फिल्म में का करे हो, कैसे करे हो, तेला आप मन एक बार देख के आओ, अउ का लगिस, कैसे लगिस, एला बताओ। जी, आने वाला समय में भी अउ आप मन के छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला होही या काम में बिचारी होही? जी, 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 आप मन हाँ बोलत रहे हो ना कि फेंकू के साथ फिल्म, एक फिल्म तो आ चुकी है, लेकिन सेकंड फिल्म के अभी तैयारी चलत है फेंकू के साथ आए के। तो आप मन बिल्कुल अपन दिल ला थाम के बैठे रहो, काबर कि आप मन ला बहुत जल्दी मोर जोड़ीदार, मतलब यूट्यूब के जोड़ीदार फेंकू के साथ देखे बर मिलही हमर मन के नवा वीडियो, मतलब नवा फिल्म। नवा फिल्म। हाँ। बहुत बहुत शुभकामनाएं वो फिल्म ला भी लेके। एक आध ठन कुछ डायलॉग हो जातिस, का कहाथन, तड़कता भड़कता, आप मन के वही आवाज, वही बुलंद एक्टिंग ला जो है हमर दर्शक मन देखना चाहत हे। त संगवारी हो, होशियारी मारे के जरूरत नहीं है, ठीक है ना? पिक्चर ला देखे बर आना है। अउ एक मिनट, अकेला नहीं आना है, घर में दाई, बहनी, लइका, पिचका सबो झिन ला धर के आना है। अउ जानत हो ना, आप मन के चहेती पूनम के फिल्म हरे, तो खूब मया दुलार दिखाना है, खूब आशीर्वाद दिखाना है। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद गोस्वामी जी आप मन के। तो ये रहिन हमर बीच में पूनम गोस्वामी जी, जेन ला अपन यूट्यूब कॉमेडी वीडियो के माध्यम से अपन मोबाइल में, अपन घर के टीवी में देखत रहे हो, अब बड़े पर्दा में देखहू कइसे बंधना मा बांधे रे। तो बिल्कुल देरी मत करो संगवारी हो, पहुँच जाओ अपन अपन नज़दीकी सिनेमा घर मन में और आनंद उठाओ ये फिल्म के। बहुत बढ़िया ये फिल्म बने हुए है और सुने हो कलाकार का कहिन हे तेला। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।